ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಆಷಾಢ ಮಾಸದ 2ನೇ ಶನಿವಾರ ನಾವು ಒಂದು ಅತ್ಯದ್ಭುತ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳ್ವ. ಈ ದೇವರನ್ನು ಕಲಿಯುಗದ ದೇವರು ಎಂದು ಕರೆಯಲಾಗಿದೆ. ಈ ದೇವರು ಬೇರೆ ಯಾರೂ ಅಲ್ಲ, ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ದೇವರು. ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ದೇವರು ಬರ್ಬರೀಕರ ಶಿರ ಅಂದರೆ ತಲೆ. ಅವರಿಗೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರೇ ತಮ್ಮ ಹೆಸರಾದ ಶ್ಯಾಮ ಅನ್ನುವ ಹೆಸರನ್ನು ಕೊಟ್ಟರು ಮತ್ತು ಕಾಟು ಅನ್ನುವ ಜಾಗದಲ್ಲಿ ಅವರನ್ನು ಸ್ಥಾಪಿಸಿದರು. ಹಾಗಾಗಿ ಅವರಿಗೆ ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ಅನ್ನುವ ಹೆಸರು ಬಂತು. ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ದೇವರು ಆವತ್ತಿನಿಂದ ಇವತ್ತಿನವರೆಗೂ ಭಕ್ತರ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳನ್ನೆಲ್ಲ ಈಡೇರಿಸುತ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತಿನಿಂದ ಕೇಳಲು ಶುರು ಮಾಡಿ ಪ್ರತಿದಿನ 48 ದಿನಗಳ ಕಾಲ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ದೇವರ ಬಳಿ ಎಷ್ಟೇ ಹಣ ಕೇಳಿದರೂ ಅದು ಅತಿ ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ ಸಿಗುತ್ತದೆ. ಜೀವನದ ಸಂಕಟ ಹಾಗೂ ಬಾಧೆಗಳಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ. ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ದೇವರ ಬಗ್ಗೆ ಭಕ್ತಿ ಹಾಗೂ ಶ್ರದ್ಧೆ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ. ಸಕಾರಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿ ಜೀವನದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ. ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಮನದಾಸೆಗಳು ತುಂಬಾ ಬೇಗ ಈಡೇರುತ್ತವೆ. ಎಷ್ಟೇ ಹಣ ಕೇಳಿದ್ರೂ ಅದು ಅತಿ ಶೀಘ್ರದಲ್ಲೇ ಸಿಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಮತ್ತು ವ್ಯಾಪಾರ ವೃದ್ಧಿಯಾಗಬೇಕೆಂದರೆ ಇದೊಂದು ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿ. ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ದೇವರ ದೇವಾಲಯಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಅವರಿಗೆ ನವಿಲುಗರಿಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ದೇವರ ದೇವಾಲಯ ರಾಜಸ್ಥಾನದಲ್ಲಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಆಗುವುದಿಲ್ಲ. ಹಾಗಾಗಿ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿಯೇ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ದೇವರನ್ನು ನೆನಪಿಸಿಕೊಂಡು ನವಿಲುಗರಿಯನ್ನು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿಯ ವಾಹನರಾದ ಗೂಬೆಯ ಕಣ್ಣು ಹೇಗಿದೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಸಿ, ಬಂಗಾರದ ನಾಣ್ಯದ ರೀತಿ ಇದೆ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಚಂದ್ರ ಯಲಹಂಕ. ಚಂದ್ರ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡ್ವ. ಬರ್ಬರೀಕರು ಯಾವ ಯುಗದಲ್ಲಿ ಇದ್ದರು? ಎ, ಸತ್ಯಯುಗ, ಬಿ, ತ್ರೇತಾಯುಗ, ಸಿ, ದ್ವಾಪರ ಯುಗ, ಡಿ, ಕಲಿಯುಗ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಅಪರೂಪದ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಖಾಟು ಶ್ಯಾಮ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳ್ವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಖಾಟು ಶ್ಯಾಮಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಶ್ಯಾಮಲಾಂಗಂ ಮೃಗಾದಿಷ್ಟಂ ರತ್ನಸಾರೋಪರಿ ಸ್ಥಿತಂ ಶ್ಯಾಮದೇವಂ ಕರಾಭ್ಯಾಂ ಚ ಧ್ಯಾಯೇತ್ ಕಾಂತಾರೂಪಿಣಂ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಶ್ಯಾಮದೇವಾಯ ನಮಃ. ಶ್ಯಾಮಲಾಂಗಂ ಮೃಗಾದಿಷ್ಟಂ ರತ್ನಸಾರೋಪರಿ ಸ್ಥಿತಂ ಶ್ಯಾಮದೇವಂ ಕರಾಭ್ಯಾಂ ಚ ಧ್ಯಾಯೇತ್ ಕಾಂತಾರೂಪಿಣಂ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಶ್ಯಾಮದೇವಾಯ ನಮಃ. ಶ್ಯಾಮಲಾಂಗಂ ಮೃಗಾದಿಷ್ಟಂ ರತ್ನಸಾರೋಪರಿ ಸ್ಥಿತಂ ಶ್ಯಾಮದೇವಂ ಕರಾಭ್ಯಾಂ ಚ ಧ್ಯಾಯೇತ್ ಕಾಂತಾರೂಪಿಣಂ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಶ್ಯಾಮದೇವಾಯ ನಮಃ. ಶ್ಯಾಮಲಾಂಗಂ ಮೃಗಾದಿಷ್ಟಂ ರತ್ನಸಾರೋಪರಿ ಸ್ಥಿತಂ ಶ್ಯಾಮದೇವಂ ಕರಾಭ್ಯಾಂ ಚ ಧ್ಯಾಯೇತ್ ಕಾಂತಾರೂಪಿಣಂ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಶ್ಯಾಮದೇವಾಯ ನಮಃ. ಶ್ಯಾಮಲಾಂಗಂ ಮೃಗಾದಿಷ್ಟಂ ರತ್ನಸಾರೋಪರಿ ಸ್ಥಿತಂ ಶ್ಯಾಮದೇವಂ ಕರಾಭ್ಯಾಂ ಚ ಧ್ಯಾಯೇತ್ ಕಾಂತಾರೂಪಿಣಂ. ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಶ್ಯಾಮದೇವಾಯ ನಮಃ. ಶ್ಯಾಮಲಾಂಗಂ ಮೃಗಾದಿಷ್ಟಂ ರತ್ನಸಾರೋಪರಿ ಸ್ಥಿತಂ
श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः।
श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्
ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं
श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः।
श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्
ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम्। ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं
श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः। श्यामलाङ्गं मृगादिष्टं रत्नसारोपरि स्थितं श्यामदेवं कराभ्यां च ध्यायेत् कान्तारूपिणम् ॐ ह्रीं श्रीं श्यामदेवाय नमः।